पाकिस्तानी जो है उसका ऐसा जज्बा है कि वो एक हज़ार हिंदुस्तानी से एक पाकिस्तानी अकेला टकरा सकता है ऐसा जज्बा है लाला और पाकिस्तानी भी हो मुसलमान भी हो तो अलहमदल अल्लाह बाग ने हमें ऐसा जज्बा दिया है कि एक मुसलमान हजार हिंदुस्तानी से टकरा सकता है जिन्ना आपके दिमाग पर लाहौरी आधा इंडिया कभी हमारे मुकाबला नहीं कर सकता क्योंकि कायदे आजम मोहम्मद अली जिन्ना ने कहा था कि there is no power on earth that can undo Pakistan तो ये कुछ भी कर ले ये हमारे छोटे मुने, -मुने जो है सबसे आगे और पाकिस्तान सबसे बड़ी सुपर पावर है इंडिया से इसराइल से बरतानिया से फ्रांस से ये जितने उल्टे बने हुए हैं ये हमें है टैक्स दे के जिंदा रहेंगे या हमारे साथ जंग के लिए तैयार हो होगा तो पाकिस्तान के अंदर इतनी पावर है की अमेरिका को आके दिखा सके देखे ना इस्लाम अपनी पावर रखता है और कुरान ने हमें ये कहा है कि तुम्हारी हुक्मरानी होगी इस्लाम आया ही गलबे के लिए है लेकिन बदकिस्मती से हमारे जो मुसलमान हुक्मरान हुए ਭਈ ਮੰਨਗੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੂੰ ਜਿੰਨੀਆਂ ਉਹਨਾਂ ਚਰਤੂਤਾਂ ਜਿੰਨੇ ਉਹ ਗੰਦੇ ਹੋਏ ਆ ਜਾਂ ਰੈਪ੍ਰੈਸਟ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਤੇ ਮਹਿੰਗਾਈ ਅਸਮਾਨ ਤੱਕ ਹੈ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹੋ ਕੁਝ ਹੈ ਬਕਵਾਸ ਕਰਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਦੇਸ਼ ਨਾਲ ਰਿਸ਼ਤੇ ਚੰਗੇ ਬਣਾਈਏ ਅਸੀਂ ਚੰਗਾ ਬੋਲੀਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਮੁਸਲਮਾਨ ਹੋ ਕੇ ਸਮਝਦੇ ਆ ਵੀ ਅਸੀਂ ਹਜ਼ਾਰ ਹਜ਼ਾਰ ਬੰਦੇ ਨੂੰ ਕੱਲੀ ਬਹੁਤ ਆ ਅਸੀਂ ਜੰਨਤ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਵਾਂਗੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਹਿੰਦੂ ਹੈ ਜਾਂ ਹੋਰ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਇਹ ਸਾਰੇ ਸਾਰੇ ਨਰਕ ਜਾਣਗੇ ਅੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਜਲਣਗੇ ਮਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੇ ਅਸੀਂ ਮਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸੁਰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਵਾਂਗੇ ਸ਼ਾਇਦ ਇਹੀ ਕਾਰਨ ਹੈ ਕਿ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਕੇ ਭੇਜ ਦਿੰਦੇ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੁਸਲਮਾਨ ਹੋ ਤੁਸੀਂ ਜਾਓ ਜੇ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਗੋਲੀ ਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਹੋ ਜੰਨੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਜੰਨਤ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਓਗੇ ਤੇ ਉੱਥੇ ਸਾਨੂੰ ਪੱਤਰ ਖੂ ਨਾ ਮਿਲਣ ਗਿਆ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਆਪਣੇ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਂਦੇ ਆ ਤੇ ਉੱਥੇ ਆ ਕੇ ਇਹ ਗੋਲੀ ਦੀ ਮਾਰ ਨਾਲ ਮਰ ਜਾਂਦੇ ਆ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਸੋ ਇਹੀ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਹ ਜਿੰਨਾ ਬਕਵਾਸ ਕਰਦੇ ਆ ਜਿੰਨੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗਲਤਫਹਮੀ ਆ ਮੁਸਲਮਾਨ ਹੋ ਕੇ ਵੀ ਅਸੀਂ ਬਹੁਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕੁਛ ਆ ਉਹ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ हिंदुस्तानी जनाब के दिमाग पर लाहौरी हो गया खत्म नहीं होता बेचारी रिपोर्टर देखे चिक चिगरी हिंदुस्तान पाकिस्तान का नमक नहीं खाता लेकिन नए मोटू दादा है की मानते नहीं हम मानेंगे उन्होंने प्याज बंद करी हमें बंद करना चाहिए करना चाहिए हम जो खाते हैं नमक वो वो बंद कर इंडिया इंडिया को देने देने के के लिए हाँ तो लिए है मैं अपने हर प्रोग्राम में यही ऊंची ऊंची बोल के कहती कि वो थर्ड है सोल्ट के नहीं लेते वो हमसे नमक नहीं क्यों नहीं लेते हमारा ही नमक खा रहे है वो <laughs> <laughs> इनकी पॉलिसी है किसी भी चीज को जो है ना अपने पे हैवी करना दूसरे को, को क्या चल रहा है दुनिया में यही चल आप आपसे समझदार ना पागल होते हैं। <laughs> पाकिस्तानियों को चलता फिरता कार्टून कहा जाए तो कुछ भी गलत नहीं होगा क्योंकि यहाँ सभी का ऊपर का माला पूरी तरह से खाली मुकाबला हो जाए हिंदुस्तान का किसी भी सेक्टर के अंदर क्या हम उनका मुकाबला कर सकते हैं इन करेंगे तो जरूर इंशाल्लाह हमारे पास सुपर पावर है हमारे पास ऐसी अल्लाह का शुक्र है <laughs> सुपर पावर है पाकिस्तान खुद का मजाक बनाने में कोई कसर नहीं छोड़ता पूरी दुनिया में अंतरराष्ट्रीय बेजती किसी की होती है तो वो है एक लौता मुल्क लेकिन अब तो पाकिस्तान का मजाक खुद यहाँ के लोग ही बना रहे सुनिए आप भी बड़ा मजा आने वाला है पूरी दुनिया में नहीं मजाक नहीं बन गया मजाक नहीं कहते एक, एक वक्त आएगा जब लोग कहेंगे पाकिस्तान होता था एडमिट ताकत एडमिट ताकत एडमिट ताकत यही चला लो फिर पाकिस्तानी उठे खत्म हो जाए कहानी भाई क्या ताकत इधर चला लो खत्म हो जाए वाह भाई वाह क्या है? का बढ़िया यूज बताया एक ही बार में पाकिस्तान का अप... में कोई शक नहीं कर सकता कि दुनिया रोज कहेगी पाकिस्तान हुआ करता था <laughs> इंडिया के मुसलमान है वो किस कंडीशन में होंगे पाकिस्तान के मुसलमानों से बेहतर है वो लोग तो हमें तो ये कहा जाता है वहाँ पे बड़ा जुलम है वहाँ पे बहुत ज्यादा जुलम किया जा रहा है वहाँ आटा पच्चीस रूपए किलो मिल रहा है आज भी आज, आज।, आज, आज।, आज हमारे पाकिस्तान के अंदर आटे का क्या रेट है एक सौ साठ फिर वो बेहतर है ना फिर हमारा जब यहाँ से चोरी करके बेच दिया जाएगा यहाँ के मुसलमान भूखे मरेंगे पानी के दाल चावल बना पानी की सब्जी बना बनाओ पानी के साथ ठीक है आज तक तो हमने सुना था कि पापा की परियों का ऊपर वाला माला खाली होता है लेकिन ये नहीं सुना था कि पाकिस्तानी परियां तो बिल्कुल ही ढक्कन होती है अब इस मोहतरमा को ही देख लीजिए हिंदुस्तानियों को पाकिस्तान के नन्हे मुन्ने बच्चे बता रही हैं सुनिए सुनिए इंडिया की बात है इंडिया कभी हमारा मुकाबला नहीं कर सकता क्यूँकी ने कहा था की इज नो पावर ऑन अर्थ दैट कैन अन डू पाकिस्तान तो ये कुछ भी कर ले ये हमारे छोटे मुने मुने बच्चे हैं हम पाकिस्तान जो है सबसे आगे है और पाकिस्तान सबसे बड़ी सुपर पावर है अभी बता है भाई अरे दीदी होश में आओ होश में लगता है ऐसे नहीं आओगे इन्हें पाकिस्तान की असली सच्चाई दिखानी पड़ेगी अभी बता है ये बच्चा मेरा पोता इसके गांव धोने के लिए पानी नहीं है हाँ बताओ दीदी क्या कहोगी आप ही किसी के संबंधी अपने बच्चों की धोने के लिए पानी नहीं धोती मांग रही है तो वजीर आला से मेरी दरखास्त है एक धोती भेज दो हमारे बच्चों की गांडे साफ करने भी पाकिस्तान जो है सबसे आगे और पाकिस्तान सबसे बड़ी सुपर पावर है इंडिया साइंस टेक्नोलॉजी और नए नए इनोवेशन की ओर जा रहा है वही हमारा पड़ोसी देश पाकिस्तान प्रतिदिन कर्ज में डूबता जा रहा है जहाँ हम टेस्ला की ओर जा रहे हैं वही पाकिस्तान आरोप जा रहा है इसी बात पे रिपोर्टर इस जनाब ऐसी पूछते हैं की कोई एक फील्ड बता दो जिसमे हम भारत ऐसी आगे है इसी बात आरोप भाई ने जो जवाब दिया यकीन है तो सुनकर आपको बड़ा मजा आ जाएगा दोस्तों एक शोभा बता दें जिसमें आपको लगता है अभी हम भारत ऐसी आगे हैं कोई एक शोभा मांगने में <laughs> मांगने में हम उनसे आगे हैं। नहीं बस मेरा सीरियस क्वेश्चन था। मेरा भी सीरियस ही है भाई हम मांगने में उनसे आगे हैं। वो टेस्ला में जा रहे हैं आगे हमसे हम तसला में आप हमारे पास तसला है हमने तसला पकड़ा हुआ उन्होंने टेस्ला पकड़ लिया <laughs> हम बीख मांग रहे हैं दर दर पे जाके बीख मांग रहे हैं ये पाकिस्तान एक रहने के अतबार से एक जंगल की मानद है यहाँ पे सर्वाइवल बहुत मुश्किल है बहुत मुश्किल गंदे नाले में डूब के मर क्यों नहीं जाते? <laughs> <laughs> दोस्तों आपने वो कहा हो तो सुनी होगी खाने को चने नहीं पिछवाड़ा मांगे जायफल तनख्वा साढ़े पाँच सौ गंदे पर टांगे राइफल जी हाँ दोस्तों एक मुझे लगता है इस नमूने के लिए ही बनाई गई होगी क्योंकि जनाब का कहना है कि पाकिस्तान पूरी दुनिया से टैक्स वसूली करेगा और कोई देश टैक्स देने से मना कर दे तो पाकिस्तान से जंग के लिए तैयार हो जाए सुनिए सुनिए बहुत ही मजा आएगा <laughs> जब लबैक की हुमत आएगी तो फिर पाकिस्तान से अमेरिका को खत लिखा जाएगा कि कलमा पढ़ो या जिजिया दो क्या ये बात है आप समझते हैं गैर मुसलम है उन सबको मुसलमान या इस्लाम कबूल करना पड़ेगा या इस्लाम कबूल करे अगर वो गैर मुस्लिम रहना चाहते हैं तो रहे तो जिजिया दे के वो रह सकते हैं तेरा बाप या छोड़ कर गया था तेरी माँ अमेरिका से भी हम अमेरिका से इंडिया से इसराइल से ब्रिटानिया से फ्रांस से ये जितने उल्टे बने हुए हैं ये हमें टैक्स दे के जिंदा रहेंगे या हमारे साथ जंग के लिए तैयार गए पाकिस्तान के अंदर इतनी पावर है की अमेरिका को आके दिखा सके देखे ना इस्लाम अपनी पावर रखता है और कुरान ने हमें ये कहा है कि तुम्हारी हुरानी होगी इस्लाम आया ही गलबे के लिए है थे लेकिन बदकिस्मती से हमारे जो मुसलमान है दूसरे के भी ये जब से पैसे लेते हैं ये ऐसे करके पैसे लेते हैं लेकिन इस्लाम इनको कहते हैं ऐसे करके पैसे लो। दोस्तों ऐसे कुछ महीनों पहले ही भारत चंदर रोवर भेजने में सफल हुआ था बस इसी को देखते हुए पाकिस्तान ने अपनी जनता को जान पर पहुँचाने की तमाम तैयारियां कर है कैसे जरा इन जनाब ऐसी सुनिए हाल जो है ना सर जी बेहाल है ना रोटी है ना दाल है सबका बुरा ही हाल है आहा। चांद पर चला गया हमारे इधर यहाँ पर क्या हालात ये अवाम को ऊपर रहे बिजली <laughs> महंगी हो गई डॉलर साढ़े तीन सौ पे जा रहा है पेट्रोल भी साढ़े तीन सौ पे जा रहा है बस अब दो चीजें रह गई एक हवा और एक पानी खुदा का उस पे भी टैक्स लगा दो और जो बम इंडिया को मार रहे हैं वो पाकिस्तान को मार दो <laughs> रोज का जो हम सुखोड़ा कभी पेट्रोल महंगा कभी बिजली महंगी तो ऐसा चाहिए की दवा गरीब आवाम को मारो और चांद छोड़ छोड़ाओ इधर को अवाम को इन्होंने जानवर कदा कुत्ता समझ लिया इस आवाम को पाकिस्तानी आवाम को गंदे नाले में ਮਾਰਨ ਨੂੰ ਰੋਂਦਾ ਬੜਾ ਚਾਹ ਪਰ ਵਾਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਜਿਹੜੇ ਨਾਲ 몰ਵੀ ਹੈ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹਦਾ ਪੇੜਾ ਕਰ ਕਰ ਰੱਖਿਆ ਬਿਲਕੁਲ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਜਿਹੜਾ ਧਰਤੀ ਹੈ ਇਹ ਦੋ ਟੋਟਿਆ ਚ ਇੱਕ ਅੱਲਾ ਦੇ ਪੈਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਮਤਲਬ ਜਿਹੜੇ ਕੋਈ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਇੰਡੀਆ ਚੰਤੇ ਪਹੁੰਚ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ ਜੀ ਨਹੀਂ ਚੰਦ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਤਾਂ ਚਾਹਦੇ ਚੰਦ ਵੇਖ ਲੈਣੇ ਆ ਸੀ ਚੰਦ ਸਾਡੇ ਆਪਣੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੈਗਾ ਸਾਡੇ ਛੰਡੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੈਗਾ ਮਤਲਬ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਕੇ ਇਹ ਬੰਦੇ ਆਪਣੇ ਬਕਵਾਸ ਨੂੰ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਜਦੋਂ ਕਿ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਤਰੱਕੀ ਬਾਰੇ ਜਾਂ ਸੋਚ ਸਮਝ ਕੇ ਗੱਲ ਕਰਨ ਵਾਲੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਲੋਕ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਦੇ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਹੁਣ ਕਿ ਉਹ ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਹੁਣ ਕਿ ਅਸੀਂ ਜੀ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਭੜੇ ਲੱਗਦੇ ਇਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਜਾ ਹੈ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਪੁੱਛੋ ਵੀ ਕਹਿਣਗੇ ਦੇਖੋ ਜੀ ਇਹ ਚੰਗੇ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਵੀ ਨਹੀਂ ਬਸ ਇਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਾਲੇ ਬਹੁਤ ਕੁਝ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਆ ਉਹ ਮਤਲਬ ਆਪਣੇ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਕੁਝ ਕਹਿੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਪਰ ਉਹ ਖੋਦ ਜੀ ਨੂੰ ਪੁੱਛਦੇ ਆ ਉਹ ਬੰਦਾ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾਗਾ ਮਾੜਾ ਪਰ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਜਿਸ ਨੂੰ ਮਰਜੀ ਪੁੱਛ ਲੋ ਉਹ ਇਹ ਕਹਿਣਗੇ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮਾਰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤੁਸੀਂ ਅੱਲਾ ਦੀ ਬੋਕਲ ਜਾਓਗੇ ਜਿੰਨੇ ਹਿੰਦੂ ਹੈ ਨਾ ਮਾਰ ਦਿਓ ਇਹ ਇਹ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਜਿੱਥੇ 27% ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਸੀ ਉੱਥੇ 1.5% ਰਹਿ ਗਏ ਜਿੱਥੇ ਇਹ ਤੇ ਆਪਣੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਤੋਂ ਵੀ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀ ਵੰਡ ਵੇਲੇ 90% ਤੋਂ ਵੀ ਉਹ ਉੱਥੇ ਵੀ ਪੌਣੇ 2% ਹਿੰਦੂ ਰਹੇਗੇ ਮੰਨ ਲਓ ਮੰਨ ਲਿਓ ਉਹ ਖਿੱਚ ਕੇ ਲਾ ਜਾ ਕੇ ਮੌਲਵੀਆਂ ਦੇ ਕਹਿਣ ਤੇ ਉਹ ਕੁੜੀਆਂ ਨੂੰ ਖਿੱਚ ਕੇ ਲਾ ਜਾ ਕੇ ਉਹ ਕਲਮਾ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹਾਉਣ ਲੈਂਦੇ ਸੀ ਮਤਲਬ ਜਿਵੇਂ ਆਪਾਂ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਪੜ੍ਹਦੇ ਆ ਜਾਂ ਕੀਤਾ ਪੜ੍ਹਦੇ ਆ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੋਈ ਸ਼ਬਦ ਨਾ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਜਿਹਨੇ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹ ਲਿਆ ਉਹ ਪਰਵਾਹ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਕਿਸੇ ਗੱਲ ਦੀ ਜਦੋਂ ਕਿ ਜਿਹੜੀ ਗੁਰੂਆਂ ਦੀ ਬਾਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਲਿਖਿਆ ਹੁੰਦਾ ਵੀ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਤੋਂ ਜਿਹੜੇ ਗੁਨਾਹ ਹਨ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬਚ ਕੇ ਰਹਿਣ ਦਾ ਪਰ ਇਹ ਬੰਦੇ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹਦੇ ਐ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹੋ ਜਿਹਾ ਨਾ ਕਰਦੇ ਐ ਕਿ ਕਿਸੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਚੱਕ ਲੈ ਜਾਣਾ ਉਹਨੂੰ ਜਾ ਕੇ ਕਲਮਾ ਪੜ੍ਹਾ ਦੇਣਾ ਮੁਸਲਮਾਨੀ ਬਣਾ ਲੈਣਾ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਉਹਨੂੰ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖ ਲੈਣਾ ਕਿਉਂਕਿ ਚਾਰ-ਚਾਰ ਔਰਤਾਂ ਰੱਖੀ ਬਿਨਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਰਤੇ ਖਾਣ ਰੋਟੀ ਨਾ ਹੋਵੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਚਾਰ ਔਰਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਚਾਹੀਦੀਆਂ ਜੇ ਇੱਕ ਮਰਜੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਕਿ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਦੂਸਰੀਆਂ ਔਰਤਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਪੁੱਛਣਾ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਚੌਥੀ ਲੈ ਸਕਦੇ ਇਸ ਉਹਦੀ ਜੋਤੀ ਘਰ ਵਾਲੀ ਮਰ ਗਈ ਤਾਂ ਇਹ ਹਾਲ ਹੈ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਦੋਸਤੋ ਇਹ ਸੱਚੀ ਗੱਲ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਬਨਾਵਟੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਇਹ ਵੀ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕੀ ਕੀ ਇਹ ਬੋਲਦੇ ਨੇ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਬਸ ਆਖਿਓ ਰਹੇ